कौन कर खरा बेल खरा बेले भात खाती ना पारुड़ी खाती पारुड़ी खाती खरा बेले भात खाती गधी कुकुर को खाई पार ना ना कुकुर खाई पार तार कौन जीवन अच्छी खाइला भल लगे टिके टिके खा ते भात भल लगे ना पारुटी भल लगे पारुटी भल लगे हाँ सब खाई दे।